वली तकड़ो केड़ा पे वनी जनत अदा मौलादाद के पुलिस गिरफ्तार करे वरतो आ। इहो केस तो मथा भी हुंदो। तू अदा मौलादात के छडाइण लाइ वेंदे तो पुलिस किथे तोखे भी न पकड़े विझे। खून ना आहिनि क्या जो सूबेदार सभिनी के जेल में बंद कंदो। अगवा जो केस भी खून खां घट ना है। ॾींहीं ॾिठे जो शहर में खौफ पखेड़े माण्हू खया अथव। जनत हींअर सूबेदार के थदो करण लाज़िम आ। जेकॾहिं शेर खान सूबेदार के पैसा खाराए पंहिंजो करे वियो न तो पोइ अदा मुलादात सां गॾु सूबेदार मुंहिंजे लाइ बि को मसालो पैदा कंदो। तूं परेशान न थी, मां राति ताईं मोटी ईंदुसि। दिलदार महराब ऐं वरियल जे अचण खां पोइ चानू आसमान ते उॾामण लॻो आहे। जल्द इन जो कोई बंदोबस्त करणो पवंदो। हाँ अकबर, इहो त मां बि ॾिसां पियो त जानू पंहिंजे परनि खां वधीक पियो उॾामे। पर जेकॾहिं जानूअ खे घुमरी ॾिनमि न त रईस मूं मथां नाराज़ थी पवंदो। वलीदाद वारनि सां जेको हथ मिलायोसीं उहो कॾहिं कमु ईंदो? तुंहिंजी छा मर्ज़ी आहे अकबर त वलीदाद जे हथां जानूअ खे पूरो करायूं? जानू हाणे ॻीचीअ में पइजी आहे, ॻीचीअ में। रईस जे साम्हूं मां कुझु ई नथो सघां, पर हू निभावो मुंहिंजी बेइज़ती कयूं थो वञे। ऐं ॿी ॻाल्हि दिलदार, तूं बि त जानूअ खे रस्ते तां हटाइण चाहीं थो। कीअं तुंहिंजो बि रस्तो साफ़ थी वञे? मां छोरीअ सां दिलि ज़रूर विंदराईंदो आहियां, पर उन छोरीअ लाइ खून नथो करे सघां। दिलदार वधीक हाणे तुंहिंजी मर्ज़ी, पर इहो ज़हन में रखजां, जानू जिन अथई जिन, जेको हाणे तुंहिंजे पोयां आहे पोयां। घबराए न अकबर, दिलदार भी दरिया है जो तरह त बंद टोए ऐं बेला बोड़े। उन दरिया जे वाकुरे में जानू जहिड़ा केतिरा ई मुड़ुस लुड़ी विया। पोइ इहो बंदि जानू लाइ कॾहिं थो टुटे? अकबर जेकॾहिं तुंहिंजी बि इहा मर्ज़ी आहे त पोइ जानूअ लाइ कयूं था ख़बर तयार। दिलदार सिर्फ़ मुंहिंजी मर्ज़ी न, पर तुंहिंजो बि फ़ाइदो आहे, तुंहिंजो बि। ठीक है अकबर, मां सुभाणे वलीदाद सां मिलां थो ऐं वलीदाद जे हथां जानू खे पूरो थो करायां। ओए रईस सां सिधो इहो सम्झंदो त जानू खे वलीदाद मारियो आहे ऐं जानूअ जे खून जा छंडा पाण ते कोन पवंदा। कोन बचंदासीं मोर, कोन बचंदासीं। असांजा लाश बि असांजे माइटनि खे कोन मिलंदा। चाचा, जेकॾहिं न वलीदाद वारनि खे असांखे मारणो हुजे हा त असांखे हिते कोन वठी अचनि हा, एॾी तकलीफ़ कोन ॾियनि हा, उते ई गोली हणी मारे छॾनि हा। मोर तड़पाए तड़पाए मारींदा। चाचा, असां ते ज़ुल्म ज़रूर कंदा, पर असांखे मारींदा कोन। अनवर जे पलांत में खणी आया आहिनि असांखे हिते। जेकॾहिं अनवर ज़िंदा हुजे पोइ त असांजे सिर जो सौदो बि थी सघे थो। अनवर ज़िंदा आहे। मोर कंहिं वक़्तु चई थो त अनवर मरी वियो, और कंहिं वक़्तु चई थो त अनवर ज़िंदा आहे। चाचा, अनवर ज़िंदा आहे। असां एतिरा बेवकूफ़ न आहियूं जो अनवर खे मारींदासीं। अदा शेर खान अनवर खे पाण वटि लिकाए छॾियो आहे। मां अनवर समझोसी त मरी वियो, पर ही त चवनि था तूं ज़िंदा। पोइ त हिननि खे ज़िंदा रखणो पवंदो। पहिरियां मासात खे ज़िंदा वापसि मोटाए वठूं, पोइ ही मुर्गा काॾे वेंदा? निकिरी विया त वरी गहले ईंदासीं। हाणे त हिननि जो वधि में वधि ख्यालु रखणो पवंदो मासात अनवर जी वापसी ताईं। मौलादाद, जेसि ताईं ॿिनि जा नाला न ॿुधाईंदे तेसि ताईं तुंहिंजी हितां जान कोन छुटंदी। शेखाना, इहो पंहिंजे दिलि मां ख़्यालु कढी छॾ त तुंहिंजा हमरा हाणे वापसि मोटंदा। बस मेरा दादा, ज़बान
किथे हिते ई न पूरो करे छॾिया आहे। शेर खान मौलादा त मूंखे बाक़ी ॿिनि जानवर घुर्जनि जेके तोसां गॾु हुआ ऐं मुंहिंजा हमराह बि तव्हांजे कब्ज़े में आहिनि। जेसीं ताईं वलीदाद उन्हनि खे नथो छॾे मौलादा तेसीं ताईं तूं हिते हूंदे, छो त मूं तुंहिंजे ख़िलाफ़ FIR कटराए छॾी आहे। दिलदार जानू अॻे ई मौत जी कंधीअ ते वेठो आहे, हुनखे माराए छा कंदे? बाक़ी माराइणो अथई त रेस जी ॻाल्हि कर, बाक़ी न जानू चमड़े खे कोन मारींदुसि। हथ मिलायो अथई वलीदाद, वफ़ा कंदे त दिलदार जी जान बि तुंहिंजे लाइ हाज़िर आहे। जेकॾहिं वक़्तु आयो न त कंध न कढाइबो। तुंहिंजे हुकुम ते जान ॾींदुसि वलीदाद, बस रुगो इहो जानू लेटाए ॾे। दिलदार मूंखे तुंहिंजे ॻाल्हियुनि ते ताजुब थो वठे। छा इहो चमड़ो तोखां ॾाढो आहे? ॾाढो न आहे वलीदाद खान, दिलदार दरिया आहे जे चढ़े त बंद टोड़े ॿेला ॿोड़े। बस मां रुगो रहिस जे नज़रुनि में नथो अचणु चाहियां। छो भला? रेस सां रिश्तेदारी करणी अथई छा? ईअं ई सम्झ वलीदाद, रहिस जे छोकिरीअ सां निकाह करे रहिस जी पूरी मिल्कियत जो मालिक बणजणु थो चाहियां। जेकॾहिं रहिस जे नज़रुनि में हींअर ई अची वियसि न त पोइ मन जी मुराद पूरी कोन थींदी। दिलदार मूंखे तो ते भरोसो न आहे। जंहिं ॾींहुं मां जानूअ खे मारींदुसि न उन ॾींहुं रेस सां गॾु तूं बि हथियार खणी अचे मुंहिंजे साम्हूं बीहंदे। वलीदाद डिॼी थो वरी इहा ॻाल्हि न कजांइ दिलदार, छो त पत्थर भली केॾो बि पुराणो छो न हुजे पर ठिकर खे भञण जी ताक़त रखंदो आहे। ऐं तव्हां मुंहिंजे अॻियां भितर आहियो, भितर ईअं भोरे छॾींदोसांव। पत्थर छा वलीदाद, तूं त पहाड़ आहीं पहाड़। मूं ते एतबार कर, जेकॾहिं चयूं त मां तोखे एतबार ॾेई वञा। मूं तरफ़ खां तोसां कॾहिं बि गदारी न थींदी। तूं जेकॾहिं साथ ॾींदे न वलीदाद त मां सॼी ज़िंदगी तुंहिंजो आहियां, तुंहिंजो साथ ॾींदुसि। इहो मुंहिंजो तोसां वाइदो आहे। ठीकु आहे दिलदार, पर कुझु ॾींहं सब्र कर, मां पंहिंजे भाउ मौलादाद खे छॾाए वठां, पोइ तोखे जानूअ जो कमु तमामु करे ॾींदुसि। इहो तोसां वलीदाद खान जो वाइदो आहे। त पोइ छा सोचियो अथई सौट? जेकर जबल खां पलांद वठण खां पोइ तुंहिंजे इंतकाम जी बाहि थधी थींदी न त पोइ हल सौट हल, मां तोखे जबल मथां हली बीहारियां थो। हली पंहिंजो पलांद पूरो कर। जेकॾहिं मूं सुठो दोस्त विञायो न त तोखे का मयार न ॾींदुसि सौट। अञा बि तूं मूंखे मयार ॾींदे सौट? मूंखे मयार ॾींदे? तो मूंसां चङाई कई बि कहिड़ी आहे जो तूं मूंखे मयार ॾींदे? मुंहिंजियूं ई ग़लतियूं आहिनि, तॾहिं त मुंहिंजो कंध झुकियल आहे। पोइ तूं पंहिंजो कंध मथे बि करे सघीं थो। इहा मूंखे ख़बर आहे सौट त जबल जे वार खां पोइ मुंहिंजो कंध मथे थींदो या झुकंदो। अच मूंसां सौट। मां त तो तन बोले छॾियो आहे। मां साथ अनवर ज़िंदा आहे।
हाणे इन तोतन जो छा करणो आहे? फिलहाल इन्हनि तोतनि खे ईज़ा न ॾिजो। इन्हनि तोतनि खे पिंजरे में बंदि करे रखिजो जेसि ताईं मां अदा मौलादाद जो बिलो करे वठां। पोइ वेही सोचींदासीं त इन्हनि तोतनि जो छा करणो आहे। सूबेदार मौलादाद मां हथ न आहे कढियो छा? मासा त अगवा जो केस आहे, अगवा जो का मामूली ॻाल्हि कोन्हे। सूबेदार जो मुंहुं भरे छॾ। केस हुनजे हथ मां निकिरी वियो आहे। हाणे केस DSP जे हथ में आहे। मूंखे त इहा ॻणती वठी वई आहे त किथे अदा मौलादाद खे सज़ा न लॻी वञे। असां जूं दुआऊं तव्हां सां गॾु आहिनि मासात। मुंहिंजा सलाम चओ मासात खे। मासात अदो मिठल सलाम चवे थो। वालेकुम सलाम। पर ॿी ॻाल्हि ॿुधो, असांजी पहिरीं अमानत जो वध में वधि ख़्यालु रखिजो। उनजो तूं ख़ौफ़ न कर, बेफ़िक्र रह। तुंहिंजी कंहिं बि अमानत में ख़यानत न थींदी। तुंहिंजी हर अमानत महफ़ूज़ आहे मासात। छा तोखे असां मथां भरोसो न आहे? जेकॾहिं तव्हांजे मथां भरोसो न हुजे हा त एॾा वॾा कम तव्हांजे हवाले कॾहिं बि न कया हा। इहो तव्हांजो भरोसो बरक़रार रहंदो मासात। सिर वञे त वञणु ॾे, तव्हांजो भरोसो कोन तोड़ींदासीं। तव्हां कॾहिं था अचो? ॾींहं ॿिनि में अची वेंदुसि। बसि रुॻो हितां जा कम उकलाए वठां। जबल, मुझे यार, मुझे दोस्त, ये चाहती हो यार? सॉट तुझो दुश्मन तुझे सामू आहे। पलांद पंहिंजो वठ पंहिंजो पलांद तो निकरी हलूं। गाड़ी निकरी हो जबल जॾहिं त हलण खां बि लाचार हुयो। किथे दुश्मननि जे रुख त नाहे चढ़ी वियो। केॾां वियो जबल, केॾां वञी सघे थो? या अल्लाह तूं जबल जे सिर दा ख़ैर कजाए। मुझा मौला तू जबल जे सिर दा ख़ैर कजाए। तू तो जबल खां पलाद वठण हले,
पोइ हाणे एतिरी हमदर्दी जबल सां छो उते ई गोली हणी हुई थी सां अहिड़ी हालत में जबल मथां गोली हलाया हा जॾहिं त हुनखे ख़बर बि न पया त हुन मथां गोली कंहिं हलाई। हाणे छा सोचियो अथई? पहिरियां जबल खे होश में अचण ॾे, पोइ तोखे ख़बर पइजी वेंदी सौट त मुंहिंजे मन में छा आहे। जेकॾहिं जबल खे ज़िंदगी ॾेई पोइ मारियूं थी, इन खां बहितर इहो आहे त हिनखे हाणे ई मारे छॾ। न ई अखियूं खोलींदो, न ई वरी मूंखे का मयार ॾींदो। सौट मां एतिरो किरियल न आहियां जो के मुर्दा बेहोश जिस्म मथां वार कयां। तूं बेफिक्र रह सौट रह, जेसि ताईं ही तंदुरुस्त नथो थिए मां हिनखे कोन मारींदुसि ऐं न ई वरी हिनखे मां इहो महसूस थियण ॾींदुसि त को हिन जी जान जो मां दुश्मन आहियां। मोला दादा वो परेशान थे हुई तमाम जल्द तुझो भा वलीदाद तुझे बगल में होंदो, तुझे बगल में। शेर खान ये ख्वाब ॾिसण छॾे दे। तू छा तो समझी त पुलिस अदा वलीदाद के गिरफ्तार कंदी? मोला दादा तोवारो भा वलीदाद मुझे खौफ खां पुलिस के अची हथ ॾींदो, ॿाहिरि मां हुनखे कोन रहण ॾींदुसि। हिते हूंदो न, महफ़ूज़ हूंदो, महफ़ूज़। शेर खान तू पंहिंजो ख़ैर पंहिंजो तुंहिंजा पीर ज़ोर हुआ जो नदी तू घर में कोन हुए न त ही शीं उते न गिदड़ जिया विचार वारनि सां गॾु पिंजरे में हुजिया, पिंजरे में। मोला दादा जीअं तोवारो भा अनवर असांजे हथां अनाज जी फूक थी वियो, तीअं तूं बि खोटिजी वेंदे। खैर घर जो मां अंदर आहियां, जेकॾहिं मां ॿाहिरि निकतुसि त पोइ तुंहिंजो छा थींदो? तोखे मुंहिंजे हथनि मां केरु बचाईंदो शेर खान? केरु बचाईंदो? मोला दादा मूंखे त बचाइण वारो बचाईंदो, पर तुंहिंजो वक़्तु ख़तम थी चुको आहे। ऐं तुंहिंजी ज़िंदगीअ जा ॾींहं घटिजी चुका आहिनि, घटिजी चुका आहिनि। हल हल हाणे हल, जॾहिं ॿाहिरि निकतुसि न त पोइ हिक ॿिए खे संदरो ॾींदासीं। बाक़ी हिते बीह जायो, ओठ वारियूं पपकियूं न आण। तुझी जिंदगी जो आखिरी ॾींहुं हूंदो जंहिं ॾींहुं तूं लक़ब खो ॿाहिरि हूंदे। मोला दादा तूं मरंदे, मरंदे तूं मरंदे। शेर खान जंहिं मूंखे मारण जो सोचियो उन्हनि जो त ख़त्मो बि कोन थियो। तूं पंहिंजो सोच, पंहिंजो त तुंहिंजो
टिचो भी थींदो हलाए न अधी भागुले सवेरे को वठी मिंथू वठो तो क्या है बट 3 रुपया खर्च कर लही को न वेंदी दरवेश है दुआ कंदो साए अधी खुलिया थी पौंदा छा खर्च ईंदो ये 25 रुपया चाहे जो चुकड़ो पी ॾाढियूं दुआऊं कंदो साए हा हा दरवेश है न कौन छॾींदे जेसि ताईं ख़र्च कोन कराईंदे हा दी हा हा सोचियमि त ही पैसा सुभाणे खुला कराईंदसि पर ठीकु आहे हा राणी वठ के ॿार खे ॾे त खुला कराए अचे हाँ हाँ चाची मासी पुफी भागुले न्याणी ॿार खे तकलीफ़ छा लाइ थी ॾी मूंखे कोन कर छा वठी अचिणो आहे पा खंड 2 पतियूं चांहि जूं ॿियो छा आणींदे पा खंड मां चांहि धूड़ ठहंदी 1/2 किलो खंड जा थिया 30 रुपया ऐं 4 चांहि जूं पतियूं थे थिया 20 रुपया 30 ऐं 20 थिया 50 रुपया तो जो 50 जो नोट पूरो थियो कम खे पटियां थो बस पर चाची मासी पुफी भागुले थोड़ी बुखड़ी मूंखे बि लगी आहे भला पोइ केक के पापा के बिस्कुट वठी जा पंहिंजे लाइ कर वञे छो मूं पर जल्दी मोटर जी कजाए ढोलण ओ ढोलण जी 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 चवां माणी मुंहिंजे लाइ कुझु सोपारियूं ऐं खट मिठड़ा आणजा भला 50 खन जा हुजनि 50 मां छा थींदो 100 खन जा वठी अचजा जेके 2-3 ॾींहं हलनि रोज़ रोज़ चाची पैसा थोरी ॾींदी अरे अबा ढोलण मुंहिंजी बि दिलि थी चवे पई त अॼु जेकर सयूं खाइजनि सो अबा 2 पुड़ा सयुनि जा इहो 1/2 किलो खंड वधायूं वठियूं अचजां ऐं हिकिड़ी थेलड़ी वठी अचजां गिहदी बस अरे बापा जॾहिं सभु वठनि था त मूं कहिड़ो ॾोह कयो दरवेश आहे दुआ कंदो साईं पुट हाणे मुंहिंजे लाइ 4 पूड़ियूं ॿिलियुनि जूं आणजा बाक़ी छा बचंदो नानो नूरो लेखो पूरो मां कम खे पटियां थो बीजे ॾिसजे पर पहिरियों ॾिसूं त सही नोट कूड़ो आहे सचो मुंहिंजे अबे जी टिकणी असम त कूड़े नोटनि खे चेक करण वारी मशीन ते त सचो हुजे या कूड़ो हुजे ख़बर पइजी वेंदी ॾिसां अरे छोरा छॾ चमचम खे सचो आहे